प्रोविंशियल हाईवेज़ डिवीज़न बदीन तरफ़ां बदीन शहर जे मेन कराची रोड ते शहीद बेनज़ीर भुट्टो चौक खां शाहनवाज़ चौक ताईं अटकल 1 किलोमीटर रोड जी मरम्मत हिन खे वेकरो करण वन वे करण जे कम 3 महीना गुज़रण बावजूद मुकम्मल न थी सघियो आहे, जंहिं सबब शहर जी इंतहाई अहम मसरूफ़ रोड ते दुकानदार तोड़े आम शहरी सख्त परेशानी जो शिकार आहिनि। हिन ॾस में मालूम थियो आहे त प्रोविंशियल हाईवेज़ डिवीज़न तरफ़ां 3 महीना पहिरियां कम शुरू करण बावजूद हिन महिल ताईं सिर्फ़ मारवी गर्ल्स कॉलेज ते रोड जो हिकु पासो मुकम्मल कयो वियो आहे, जंहिं में लॻल पेवर ब्लॉक रोड मुकम्मल थियण खां पहिरियों ई उखड़ी रहिया आहिनि, जॾहिं त रोड जे ॿिए पासे जो कम ठेकेदार तरफ़ां सोनेरी बैंक ताईं सिर्फ़ पत्थरनि जी पिचिंग को कम करण गायब थी वियो आहे। हिकु हफ़्तो खां कम बंद पियो आहे, जंहिं त रोड जी मरम्मत दौरान इंतज़ामिया तरफ़ां हद दख़लियूं हटाइण दौरान नालियूं तोड़े रोड खे पहुतल नुक़सान जी मरम्मत न थियण सबब केतिरनि ई हंधनि ते गदो पाणी मेन रोड ते काहे पियो आहे, जंहिं सबब शहरी तौर दुकानदार सख़्त अज़ाब में मुब्तला आहिनि, जॾहिं त रोड जे तामीराती मटीरियल हुअण सबब अहम रोड ते हर वक़्तु ट्रैफिक जाम जो मसलो पिण बरक़रार आहे। हिन ॾस में दुकानदार रियाज़ अंसारी, फरहान अब्बासी, यासिर सुमरो, शहरिन जुल्फी पंवर, अज़ीज़ सुमरो ऐं ॿियनि जो चवणु आहे त 3 महीना गुज़रण बावजूद रोड जो कम मुकम्मल न थियण प्रोविंशियल हाईवेज़ तोड़े ज़िले इंतज़ामिया जी नाअहली आहे। हिन चयो त रोड जो कम मुकम्मल कयो वञे, हर वक़्तु ट्रैफिक जाम रहे थी, जंहिं सबब मसला पेश अचनि था, जॾहिं त रोड ते तामीराती मटीरियल हद दख़लियुनि जो गंद किचिरे सबब शहरी ॿिटे अज़ाब में मुब्तला आहिनि।